चाला आयो, हे चाला आयो, एम होरमाम, एम होरमाम, अर्जी नलदम, अर्जी नलदम, काकड़ो लाता गे, काकड़ो लाता गे, अम्मे होअर की कालोर, अम्मे होअर की कालोर, होरमार की रोग दुखन, होरमार की रोग तरकुट ननके, तरकुट ननके, ई अम्मेन ती, अम्मेन ती, होरमार की प्रेम चिके। जय सिरासिता, जय काकड़ो लाता, जय डबनी चुआ, जय धर्मेसी, जय एड़पा, जय करम बाबा, जय धर्म पंडो, जय सिरासिता, जय रोहतासगढ़, जय शक्ति खुटा मुड़मा, होरमार गे ई अम्मेन ती आशीर्वाद चिके, एम इन्ना निंग्है आशीर्वाद नेआलदम। जय सरना, जय सिरासिता, जय काकड़ो लाता। संगे संगे धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू एम सिरासिता काकड़ो लाता दर्शन यात्रा, पूजा यात्रा, प्रार्थना यात्रा बरचका रअदम। होरमम गे शांति चिके। हे चाला आयो, हे करम बाबा, हे करम बाबा, करम मूलिन ती आशीर्वाद चिके। इन्ना एम करम मूली गही भजन ननालदम। तो सचमुच एन बाचोन कि इन्ना सिरासिता काकड़ो लाता नू दर्शन यात्रा गे बरचकादम और इसन धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नम्है धरम आयो गर रअनर, पुष्पा आयो रई, मनी बाबस रअस, सबिता उराँव, सावित्री उराँव, मंजू उराँव और शांति उराँव, नम्है जत्री उराँव और शांति उराँव, होरमर गे उपास गही दव बेड़ा नू युवा साथी होरमर बहुत बढ़िया संगे चलनर और बहुत ही शांति प्रिय से अक्कुन पूजा मना लगी रई। ई दव बेड़ा नू सुंदर बेड़ा नू एन चाहोन कि थोड़ा सा संदेश चिआ गे नम्है धर्मेसिन सरना एड़पा गही जो करम मन्ने गही उपास ख़क्खरकी रहचा, सावित्री धरम आयोन बओन कि नीन छोटा सा 1 मिनट गही संदेश चिअय, अदी के बाद नू करम मूली गही जो भजन रई, अदिन पाड़ोत और सिरासिता काकड़ो लातन ती नमा गे तेंगना गही कोशिश ननोत कि नम्है इन्ना सिरासिता काकड़ो लाता गही यात्रा एकासे मनो, मल मनो, अबड़न नमा होरमर गे अर्जी बिनती ननर की नाम होरमर गे सुख अंड़सताना गही कोशिश ननोत। जय करम बाबा। जय करम बाबा। तो होरमर ती पहले एम्है चितरंजन धरम बाबासिन जय धर्मे। जय धर्मे। जय करम बाबा। जय करम बाबा। जय धरम बाबा। जय धरम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। तो इन्ना एम ही सिरजन बिरजन अड्डा नू नेखा दुआ तुरु बरचका रअदम। एम धर्मेस गही दुआ तुरु भजन हूँ पाड़दम कि धर्मेस गही दुआ तुरु बरचका रअदम। लेकिन एम्है धर्मेस तो चितरंजन बाबा सकदस। आस गही दुआ तुरु इन्ना ई धर्म अड्डा नू, सिरजन बिरजन अड्डा नू, ओन जुट मना गे, धर्म कत्था सिखबआ गे और तेंगा गे, और नम्है धर्म अड्डा एकसन रई आसिन अदिन तेंगा गे नम्है बाबस मिख़का रअदस। से ले एम ओन जुट मनर की अगर इन्द्रिम ती हूँ गलती सलती मंजकी रई अदिन बाबस क्षमा ननोस और एम भी बाबस गही खेड्ड मूली नू खतरअर की दुआ आशीर्वाद नेआ गे इसन बरचका रअदम। से ले ई सिरजन बिरजन अड्डा नू धर्म बाबस जब जब एमन मेख़ोस तब तब एम ओन जुट मनर की, ओन साथ मनर की बाबस गही संगे चिआ गे होरमर बरओत। जय चितरंजन बाबा। इदिन बअर की जय धर्मे। तो बहुत ही सुखद पल, बहुत बढ़िया लग्गा लगी ना। मौसम भी बढ़िया रई, मौसम दव लगी तो मौसम जो रई अदिन धन्यवाद बअदन और इन्ना जो बरचा ना कि क्षेत्र ती, और होरमारिन बआ चाहोन कि इन्ना सचमुच होरमार गे सिरासिता काकड़ो लातन ती भर भर के आशीर्वाद ख़क्खरो और होरमार गे एड़पन सुख, परिवार नू सुख और समाज ख़ोंड़हा नू होरमार गे दव भावना, दव विचार कुन्दुरना चाहिए। और संगे संगे जितना भी बरचका रअनर होरमार गे एड़पा परिवार नू सुख और इस्तिकलाल ती बिनतिन, होरमार गे स्वीकार नना लेखा। जय करम बाबा। जय करम। तो अक्कुन एम रोहतासगढ़ ती जो उपास ख़क्खरकी रहचा करम मूली गही, अदिगे भजन पाड़ा लगदम, तो भजन मेनके और इन्ना सचमुच बढ़िया से सिरासिता काकड़ो लाता गही आशीर्वाद विशेष तरह से। जय करम बाबा। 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 तो इन्ना बहुत ही दौले और बहुत ही सुंदर संदेश एन चिआ बेद्दालदन। सचमुच इन्ना धरम जो कंडो रई, धरम कंडो नू अक्कुन बरअर के कोनो होरमा परिक्रमा भजन नन्ते हुए कोरआ लगदम। बहुत ही सुखद और बहुत ही शांति और बहुत ही सुंदर भाव से। जय करम बाबा, जय धरम कंडो, जय सरना, जय सिरासीता, जय ककुलता। बरआ लगदम।